कैसे करी हो बियाहवा जब जात अलगे बा। जय भोजपुरी प्रणाम है। रिपोर्ट में आप लोग के बतावे जा रहल बने एगो ऐसन दर्दनाक गाना जौन एक बार आप लोग देख लेम जा त पक्का रोए पे मजबूर कर दियो गाना। जी भैया, हम बात कर रहल बनी भोजपुरी के सुपरस्टार कॉमेडियन मनी मिराज के एगो नया गाना जौन की त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज हो गइल बा, जेकर लिंक नीचे डिस्क्रिप्शन में दे देले बानी। जौन गाना के मुकुल सिंह और शिल्पी राज गइले वालो और मनी मिराज और बनू द ग्रेट गजब के एक्टिंग कइले वालो, गजब के वीडियो लागता। आप लोग के रोवा दी, आप लोग वो गाना के बार बार देखब जा, बार बार सुनम जा। वो गाना त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज हो गइल बा। बनू द ग्रेट और मनी मिराज बहुत ही दर्दनाक रोल कइले बा लोग। ऐसन में फिल्मावल गिल बा, ऐसन कुछ में देखावल गिल बा, इतना बढ़िया से वीडियो बनावल गिल बा, इतना बढ़िया से शिल्पी राज और मुकुल सिंह गइले बा लोग कि आपके गाना रोए पे मजबूर कर दी, झकझोर के रख दी। जौना गाना के लिखले बड़े मधु अभिषेक और म्यूजिक दिले बड़े गुलाम अली और वीडियो के बनैले बड़े सोनू हनी जी। और त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे गाना रिलीज हो गइल बाटे। बहुत ही दर्दनाक बा, बहुत ही जबरदस्त बा, बहुत ही मस्त बा। और ये गाना के आप लोग एक बार ना बार बार देखम जा और ज्यादा से ज्यादा ये गाना के आप लोग शेयर भी करम जा। अगर गाना आप लोग के अच्छा लगी तो ज्यादा से ज्यादा शेयर करम जा, स्टोरी स्टेटस में लगाइम जा, सोशल मीडिया पर फैला दी जाए। गाना के कैसा लागल रिपोर्ट नीचे कमेंट सेक्शन में राय दी जा और गाना भी सुन ले लेबन जा, देख ले लेबन जा, तब राय जरूर कमेंट सेक्शन में रखम जा। जय हिंद, जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।